नमस्ते प्रणाम आप सबके छोट भाई प्रकाश कुमार ओझा और हमारे वीडियो में आप सबके स्वागत बा। और पवन सिंह के नया गाना आ चुकल बा जौन गाना के नाम बा पिया छोड़ दी ना। और ये गाना आवते आवते यूट्यूब ऐसा धमाल कइले बा। पहले एक बार कुछ शुरू से पहले गाना सुनी पहले एक बार। और गाना के बात करी तो गाना का लिखल बा लिखले बड़े का प्रिंस प्रियदर्शी और एक म्यूजिक में बड़े प्रियांशु सिंह और पवन सिंह गइले बड़े। और एक बात करी वीडियो क्वालिटी तो वीडियो क्वालिटी खतरनाक बा। एकरा में लोकेशन गजब यार, लोकेशन एकदम दिल जीत लेता। लोकेशन एकरा में का लोकेशन है देखी जो छाता निकलल बंदा से लोकेशन है तनी खतरनाक बजे पवन सिंह के एंट्री भइल है लोकेशन में। और बात करी म्यूजिक एकदम प्रियांशु सिंह रच के बनेले बड़े। और पवन सिंह की गाना के गइले बड़े से स्टेज पे गावेले मिजाजी में टाइप के गाना तनी हई लाइन सुनी एक बार जब पवन सिंह मिजाजी में गइले बड़े गाना ई लाइन देखिए एक बार। और पवन सिंह के गाना के बहुत सारा प्यार मिलता और पवन सिंह बहुत गाना के स्टूडियो में गइले बड़े मिजाजी टाइप के। और गाना बहुत ही ज्यादा वायरल होता है गाना यूट्यूब पर 2 मिलियन चली गई भाई। देखिए एक बार व्यू 2.5 मिलियन देखिए नीचे। और वो नीचे देखिए इसको नीचे देखिए कितना क्लिप है। और कमेंट में बताइए अभी तक के गाना सुनलो सही गाना पवन सिंह के पसंद के आइल बा। और धन्यवाद। ऐसे ही मिला तो दोस्त अगले वीडियो में, तब तक के लिए टाटा बाय बाय जय हिंद।